and we will provide you the startups and you can directly invest in them. You don't have to give money to IMCI. B2B payments are always received after 90 days. We're talking about more than a quarter. हम किस तरह से इनको ट्रेन कर सकते हैं, इनको हम लोग इंफॉर्मेशन दे सकते हैं सो दैट दे बिकम बिगर. নমস্কার, প্রত্যাশার আজকের পর্ব নিয়ে আমরা আরও একবার স্টুডিওর বাইরে আমরা চলে এসেছি কলকাতা থেকে একটু বেরিয়েই জোকায় আইআইএম কলকাতার ক্যাম্পাসে। এই ক্যাম্পাসে আমরা আগেও এসেছি, এখানকার পরিবেশ আপনাদের সামনে তুলে ধরেছি এবং এখানে ঠিক কী ধরনের কাজ হয়, স্টার্টআপকে কতখানি উৎসাহ দেওয়া হয়, কতটা সাপোর্ট দেওয়া হয় সেটা আমরা আগেও দেখেছি। আজকে এই আইআইএম কলকাতা ইনোভেশন পার্কের ক্যাম্পাসে অনুষ্ঠিত হচ্ছে দুদিন ব্যাপী একটি বিজনেস কনক্লেভ, সেকেন্ড ন্যাশনাল কনক্লেভ অন এন্টারপ্রেনিয়রশিপ, অর্থাৎ স্টার্টআপের ক্ষেত্রে কিভাবে একজন সফল এন্টারপ্রেনিয়র হয়ে ওঠা যায় এবং তার প্রত্যেকটি ধাপে আইআইএম কলকাতা কিভাবে জড়িয়ে রয়েছে, মেন্টারিং থেকে শুরু করে ফান্ডিং পর্যন্ত, এবং শুধুমাত্র যে টাকা পয়সার ফান্ডিং তা নয়, উৎসাহ দেওয়া, পথ দেখিয়ে দেওয়া, টেকনোলজিক্যাল গাইডেন্স, সব ক্ষেত্রেই কিন্তু আইআইএম কলকাতার সাহায্য অনস্বীকার্য। আজকের এই অনুষ্ঠানে আমরা আরও একবার দেখে নেব। আমরা যখন পড়াশোনা করি বা আমাদের ছেলে মেয়েদের যখন পড়াশোনা শেখাই তখন কি ভাবি বলুন তো, যে একদিন সে পড়াশোনা শেষ করে কাজ পাবে, চাকরি পাবে এবং স্বনির্ভর হয়ে উঠবে। কিন্তু বর্তমান পরিস্থিতি যা আর আমাদের দেশের জনসংখ্যা যা, সেই অনুপাতে উপযুক্ত চাকরি কি এই মুহূর্তে রয়েছে বাজারে? না। তাহলে এই চিরাচরিত ধ্যান ধারণা থেকে বেরিয়ে এবার বোধহয় একটু অন্যভাবে ভাবার সময় এসেছে। চাকরি ছাড়াও নিজে চাকরি না খুঁজে যদি আমি অন্যকে চাকরি দেওয়ার মতো জায়গায় পৌঁছতে পারি তাহলে সেটাই কি সবচেয়ে ভালো নয়? যারা এই ধরনের ভাবনা চিন্তা রাখেন, যারা স্টার্টআপের কথা ভাবছেন কিন্তু বুঝতে পারছেন না যে কিভাবে শুরু করবেন, কোথা থেকে গাইডেন্স পাবেন, চলে আসুন আইআইএম কলকাতায়। আইআইএম কলকাতা এবং আইআইএম কলকাতা ইনোভেশন পার্কের এই বিশাল উদ্যোগের পেছনে যারা রয়েছেন, অর্থাৎ যাদের পরিচালনায় এগিয়ে চলেছে এই কর্মকাণ্ড এবং যারা ইস্টার্ন এবং নর্থ ইস্টার্ন ইন্ডিয়া তো বটেই, সারা দেশকে স্টার্টআপের ক্ষেত্রে এগিয়ে নিয়ে চলছেন এবং তার খসড়াটা যাদের হাতে তৈরি, আজ আমরা কথা বলবো সেরকমই কিছু বিজ্ঞ মানুষের সঙ্গে। আইআইএম কলকাতার আন্ডারে আইআইএম কলকাতা ইনোভেশন পার্ক, এবং এই মুহূর্তে আমার সঙ্গে রয়েছেন আইআইএম কলকাতা ইনোভেশন পার্কের চেয়ারম্যান মিস্টার অজয় জৈন। ওনার কাছ থেকে একটু আমরা জেনে নেব যে আজকে তো না হয় সিনারিওটা অনেকটা এগিয়ে এসেছে, কিন্তু যখন এই ইনোভেশন পার্কটা শুরু হয়েছিল সেই সময় এন্টারপ্রেনিয়রশিপের দিক থেকে ভাবনা চিন্তা কীরকম ছিল এবং আজকের দিনে সেই ভাবনাটা কতটা চেঞ্জ হয়েছে? तो जब हमने इनोवेशन पार्क शुरू किया था, हमने रियलाइज़ किया कि ईस्ट और नॉर्थ ईस्ट के अंदर एंटरप्रेन्योरियल इकोसिस्टम वीक है. जितने एंटरप्रेन्योर्स दिल्ली से निकल रहे थे, बेंगलोर से निकल रहे थे, हैदराबाद से निकल रहे थे, उनकी संख्या ईस्ट नॉर्थ ईस्ट में बहुत कम थी. तो एज ए मैनेजमेंट इंस्टीट्यूट हम लोगों को पढ़ाते हैं कि कैसे आप आगे बढ़ें, कंपनी को कैसे बढ़ाएं. तो हम एंटरप्रेन्योर्स को क्यों नहीं समझा सकते? तो हमारी इच्छा थी कि पूरे पूर्व में, उत्तर पूर्व के अंदर ऐसा एक इकोसिस्टम बनाया जाए जिससे एंटरप्रेन्योर्स उभर के बाहर आए. जब हमने काम करना शुरू किया, हमने ये भी रियलाइज़ किया कि यहाँ के एंटरप्रेन्योर्स सिर्फ जैसे जो बंगाल हैं वो ज़्यादा से ज़्यादा बंगाल, झारखंड, उड़ीसा देखते हैं जी। जो नॉर्थ ईस्ट में थे वो नॉर्थ ईस्ट में, अगर 6 स्टेट में हो गए तो बहुत हो गया. क्या हम इन लोगों को पूरे भारत का नक्शा दिखा सकते हैं? क्या हम इनको आज ग्लोबलाइज वर्ल्ड के अंदर पूरे वर्ल्ड में ले जा सकते हैं? हम किस तरह से इनको ट्रेन कर सकते हैं, इनको हम लोग इंफॉर्मेशन दे सकते हैं सो दैट दे बिकम बिगर एंड दे बिकम स्ट्रॉन्गर. और कई लोगों के अंदर हमने देखा कि कॉन्फिडेंस पे नहीं था, आइडियाज़ थे लेकिन पैसा नहीं था. सो हमने वी हैव स्टार्टेड साइमल्टेनियसली गिविंग फंड्स
as well as doing pre-incubation to them to bring them to a level where they can be successful companies. राइट। तो हमारी शुरुआत वहाँ से हुई थी। अब पिछले 10 साल में हमने 30 करोड़ के ऊपर इन्वेस्ट खुद किया है। हमने कम से कम 10 मिलियन लाइव्स को टच किया है जॉब क्रिएशन में। करीब 24 से 25 हज़ार जॉब्स क्रिएट किए हैं बाय डूइंग दिस इकोसिस्टम। आज के दिन हम क्या देख रहे हैं, फ़र्क क्या हुआ है आज के दिन, कि आज के दिन बहुत सारी कंपनीज अब बड़ी होने लगी हैं। आज के दिन जो एंटरप्रेन्योर्स हैं वो 1 नहीं 2 नहीं 10 स्टेट में जाना चाहते हैं। इन लोगों की इच्छा है कि अब बड़ा काम किया जाए। तो हमारा अब पहले जैसे हमारा था कि हमने 10 लाख दे दिए, 20 लाख दे दिए, 50 लाख तक दे दिए। अब हम ऐसा कर रहे हैं कि हम 1 करोड़ दें, 2 करोड़ दें, 5 करोड़ दें। आज मैंने अनाउंस भी किया है कि अब हम क्लाइमेट चेंज के अंदर फोकस करेंगे। हम एक सेंटर ऑफ एक्सेलेंस ऑन क्लाइमेट चेंज बनाएंगे, जो आज की ज़रूरत है, पहले की नहीं जी। आज की ज़रूरत है। हम सेंटर ऑफ एक्सेलेंस क्लाइमेट चेंज में बनाएंगे, जिसमें अगले 2 साल में 30 से 50 करोड़ रुपया हम इकट्ठा करके स्टार्टअप्स को इंक्यूबेट करेंगे जो इस स्पेस में काम करना चाहते हैं। तो आज का सिनारियो पहले सिनारियो से अलग है। पहले हमारे साथ कुछ लोग जुड़े थे, अब हमने देखा है कि अब हम इतनी कंपनीज को इंक्यूबेट कर रहे हैं तो हमारे को एक कोड ऑफ कंडक्ट चाहिए। हमने कोड ऑफ कंडक्ट बनाया कि भाई IIM कैलकाटा इनोवेशन पार्क से जो जुड़ता है उसके साथ एक कोड ऑफ कंडक्ट होना चाहिए, क्योंकि कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट नहीं होना चाहिए पर्सनल वर्सेस, क्योंकि हमारा फोकस है डेवलपमेंट, हमारा फोकस है विकसित भारत। तो एंटरप्रेन्योरशिप कॉन्क्लेव भी इसलिए हम करते हैं, इसमें करीब 150 पौने 200 एंटरप्रेन्योर्स आते हैं, एक दूसरे से बात करते हैं, एक दूसरे से सीखते हैं, क्योंकि कोई एंटरप्रेन्योर अकेले सब कुछ नहीं कर सकता नहीं। तो किसी ने एक में एक्सपर्टीज ली, किसी ने दूसरे में ली, तो आपस में जब बात करते हैं, लंच नॉलेज शेयरिंग इज इम्पोर्टेंट। नॉलेज शेयरिंग होती है। স্বাভাবিক একটা ধারণা, একটা সাধারণ ধারণা যে আমাদের এখান থেকে যে স্টার্টআপগুলো উঠছে সেগুলো মেনলি হ্যান্ডিক্রাফট বা স্মল স্কেল বেসড ইন্ডাস্ট্রিজ। এখান থেকে টেকনোলজি বেসড ইনোভেশন, আমরা কি এখনও সেই দিকটাতে পিছিয়ে আছি? হোয়াট ডু ইউ থিঙ্ক? हम लोग इनोवेशन पार्क में सेक्टर एग्नोस्टिक हैं। हम लोग हैंडीक्राफ्ट्स में काम करते हैं बिकॉज रूरल इंडिया के अंदर ज़्यादा तो हैंडीक्राफ्ट से उठ के आते हैं, लेकिन हमने बहुत इंजीनियरिंग कॉलेजेस के बच्चों को सपोर्ट किया है जो प्रोडक्ट आइडियाज़, फ्यूचरिस्टिक आइडियाज़ लेके आए हैं। हमारी एक कंपनी है जिसको हमने इंक्यूबेट किया है जो ड्रोन्स बनाती है। इंडियन डिफेंस में आपने ऑपरेशन सिंदूर में देखा ड्रोन्स यूज़ हुए हैं, उसमें कुछ ड्रोन्स हमारी इंक्यूबेटेड कंपनी द्वारा भी सप्लाइड थे। तो ये नहीं है कि हम सिर्फ हैंडीक्राफ्ट्स देख रहे हैं, हम लोग AI के अंदर भी 2 कंपनीज को कर रहे हैं। हम लोग मेडिकल साइड पे बहुत कंपनीज को कर रहे हैं इंक्यूबेट। हम टाटास के साथ मिलके एक टाटा सोशल एंटरप्राइज चैनल चलाते हैं, जिसके अंदर हमने मेडिकल साइड में, वाटर ट्रीटमेंट साइड में बहुत कंपनीज को इंक्यूबेट किया है। तो हम लोग ये नहीं कि हैंडीक्राफ्ट्स हमारा फोकस रहेगा, क्योंकि रूरल इंडिया के अंदर हैंडीक्राफ्ट्स है, बट उसके साथ साथ हम लोग वी आर इंक्यूबेटिंग स्टार्टअप्स इन टेक, वी आर इंक्यूबेटिंग स्टार्टअप्स इन AI। हम लोगों ने अब एक नई कंपनी बनाई है कॉल्ड टेक्नोलॉजी काउंसिल, IIM कैलकाटा इनोवेशन पार्क टेक्नोलॉजी काउंसिल, जिसके अंदर हम इंजीनियरिंग कॉलेजेस के अंदर बिल्ड क्लब्स बना रहे हैं। उसमें हम बच्चों को इनकरेज करते हैं कि आके AI और DS यूज़ करके एक्सपेरिमेंटेशन करें, क्योंकि ये नहीं कि उनको आज ही एंटरप्रेन्योर बनना है, 5 साल काम करके फिर भी बन सकते हैं, लेकिन एक एंटरप्रेन्योरियल स्पिरिट अंदर होनी चाहिए जी। तो वो एंटरप्रेन्योरियल स्पिरिट भी हम इनकलकेट करना चाहते हैं। और हम AI टेक के अंदर मोर देन 50% ऑफ आवर स्टार्टअप्स इन द हाई टेक एरिया। মেড ইন ইন্ডিয়া কথাটা যখন আমরা বলি তখন একটা ধারণা আমাদের মধ্যে কাজ করে যে কীরকম ধরনের হতে পারে, এবং বহুজাতিক সংস্থা বা মাল্টিন্যাশনালস এই কথাটা যখন বলি তখন কিন্তু আমরা বুঝি যে সেটা ভারতের বাইরের কোনো একটা সংস্থা যেটা ভারতবর্ষে এসে কাজ করছে। কিন্তু আজকে একটু এই ছবিটা যে বদলাচ্ছে সেই প্রমাণটা আমি আপনাদের কাছে রাখবো। এই মুহূর্তে আমার সঙ্গে এমন একজন রয়েছেন যার হাত ধরে সূচনা হয়েছিল এই কলকাতা শহর থেকেই একটি বহুজাতিক সংস্থা, এবং যেটি এখন পৃথিবীর প্রায় 20টি দেশে কাজ করছে, কিন্তু তার জন্ম হয়েছিল এই কলকাতা থেকেই। এবং সেই সংস্থাটির চেয়ারম্যান, ফাউন্ডার শ্রী মদন মোহনকা এই মুহূর্তে রয়েছেন আমার সাথে। ওনার জার্নি, ওনার কথাতেই শুনবো আমরা। सर पहले आप ये बताइए कि जब कलकत्ता से आपने स्टार्ट किया था तो आइडिया क्या था इसके पीछे? To build a company better than my present business, which is more respectable. So I thought of doing it
more organized manufacturing business to start in Calcutta to create jobs. Right. And then slowly we went up, and then it became a multinational company. We are having 7 plants in India, 3 outside India in Chile, South Africa, Australia, employing about 400 foreigners of 20 different nationalities Right. and servicing 99 countries. That's right. And now what is your, future planning? My Future plan? planning, yeah. Well, we are expanding, because after we entered in the market, our market share is about 12%. So we can go up to 20%, 30% easily. ओके ओके आपका एमएनसी जो आप अभी बोल रहे थे कि अभी 20 देशों में है वर्ल्ड में, We have- तो व्हाट इज द सिनेरियो इन इंडिया? In India, we manufacture. Our total business in India is only 12% to 15%. Okay. Rest of the business is outside India. Okay. So we supply in the South America from our plant in Chile, in African countries from South Africa, plant in Johannesburg, and Australia. ओके And most of the metal goes from here. ओके And we supply to 99 countries now. We make a highly technical product which assimilates 3 different technology: mechanical engineering, mineral processing, and tribology. So at time when we started, there were not one engineer, not even today, who has the knowledge of all the 3 technology. So we had to take mechanical engineer, get them trained by ISM Dhanbad on mineral processing, and IIT Kharagpur on tribology, and then create the company's infrastructure and start from there. So we manufacture design consumable for the mineral processing industry, and we are very few people in the world. आपको क्या लगता है कि जैसे हमारे पीएम ने जैसे वादा किया है कि विकसित भारत हो जाएगा, सो हाउ डू यू थिंक इंडिया इज प्रोसीडिंग दैट वे? Very well. When I built the company, I never thought I will be able to go out of India. Only in '98, when our collaboration expired, I started looking at it beyond Indian boundary. We had a lot of difficulties in selling because India didn't have such a good name on the quality in That's 2000. right. Yeah. But we built a good quality product and we sent it in time. At times we were late in manufacturing, so we had to air freight the product. Air freight cost was the cost of the order, so the metal went free. But we did not delay the product to see that our name does not go bad. So you have to work hard, make good product, good quality product, and supply. And today we think we are leader in mineral in the product line. We are like in mill lining, we are number 1 in the world. So when we have done it, we think that we can do anything now. The Right. level of confidence that we have. It's only that we have to keep on expanding to get the market. Our present market share globally is about 10 to 12%. We can go up to 30% easily. Okay, and now as it is a time to give back. So how do you think that you are planning maybe to support the aspiring startups right now? Well, in 2012 January, Ahmedabad completed 50 years, Okay. and they celebrated Golden Jubilee celebration. I was one of the recipients of the award. So my teacher did not congratulate me, who was my good friend too. So I asked him, I was very disturbed. So he told me, you look disturbed. I said, yes. He says, why? Because I didn't congratulate you. I didn't teach you to run Tega only. Time has come that you give up and take care of underprivileged people. Right. Give back to Ahmedabad and look for a CEO who is the best man in the world. My wife was sitting next to me. You can imagine how the mother will feel. So he told me to retrain my engineer and send him to Harvard. And then he came back, then he told me now he's ready, give him the charge. Okay. So my son takes care of it. For last 3 years, I don't look after any business. Okay. I'm spending my time on running few schools, creating innovation park, innovation center. Like I donated 1 crore to IIM Kolkata for creating an excellence center for entrepreneurship. I did the same thing in Ahmedabad. In Ahmedabad, I've created a center for innovation of case teaching, which will be inaugurated on 30th of this month. Okay. So I'm mostly busy in philanthropy work. Okay. So yours is a huge success story in the world of startup. Mr. Madan Mohankar মতন আরও অনেককেই কিন্তু আমাদের এখন এখানে প্রয়োজন, আমাদের এই প্রত্যাশা নিয়ে যারা আসছেন স্টার্টআপ অ্যাসপায়ারিং স্টার্টআপ যারা আসছেন তাদের জন্য।
আমরা এসেছি আইআইএম কলকাতার সেকেন্ড ন্যাশনাল কনক্লেভ ফর এন্টারপ্রেনিউরশিপে এবং এই মুহূর্তে আমার সঙ্গে রয়েছেন আইআইএম কলকাতার বোর্ডের চেয়ারম্যান শ্রীকৃষ্ণজি। ওনার কাছ থেকে আমরা একটু জেনে নেব যে এই যে এই বিরাট একটা সংস্থা এবং তার এই বিরাট একটা উদ্যোগ, হোয়াট ইজ দ্য ভিশন বিহাইন্ড ইট? Madam, IIM Calcutta stands for Indian Institute of Management. So the most इसमें सबसे इम्पोर्टेंट वर्ड इज इंडियन. सो IIM Calcutta इंडिया का सबसे पहला मैनेजमेंट इंस्टीट्यूट है. वो नेशनल एसेट है, देश का धरोहर है. तो हम लोग MBA पढ़ाते हैं, तो हमारे बच्चे MBA डिग्री लेके जाते हैं. बट ये नेशनल इंस्टीट्यूट है, इसलिए हमारा जो नेशनल ड्यूटी है वो नेशन के प्रॉब्लम्स, मैनेजमेंट थियरी को लेके देश के प्रॉब्लम्स को हम सॉल्व करने में क्या योगदान कर सकते हैं, दैट इज़ द मेन ड्यूटी, दैट इज़ द मेन पर्पस ऑफ इंडियन इंस्टीट्यूट ऑफ मैनेजमेंट. जैसे मैं सोचता हूँ उसके बारे में, ये मेरी सोच है कि ऐसा होना चाहिए. तो इसलिए इंडियन इंस्टीट्यूट ऑफ मैनेजमेंट ने, हमारे प्रधानमंत्री मोदी जी ने जो बोला है कि 2047 तक विकसित भारत होना चाहिए, मीन्स डेवलप्ड नेशन, राइट, विच मीन्स कि हमारे सब लोगों को नौकरी होनी चाहिए, पर कैपिटा इनकम बढ़ना चाहिए. तो ये कोई छोटी बात नहीं है. मोदी सर ने लाल किले से बोला, ये सबके लिए चैलेंज है. इंडिविजुअल, मेरे इंडिविजुअल के लिए भी है, संस्थाओं के लिए भी है. तो हमने इंडियन इंस्टीट्यूट ऑफ मैनेजमेंट कैलकाटा में एक संस्था के रूप से इस पे चिंतन किया और हमने सोचा कि हमने डेटा देखा कि देश में जब छोटे छोटे लोग अपनी कंपनी खोलते हैं तो जनरली 100 कंपनियों में से 10 सक्सीड करती हैं एंटरप्रेन्योर्स में, 90 फेल होती हैं. बट हमने इनोवेशन पार्क, IIM कैलकाटा इनोवेशन पार्क की 7 साल से हम काम कर रहे हैं और इन 7 साल में हमने हमारे इंटरवेंशन के कारण 59 करोड़पति दीदियाँ बनी हैं. और इसके बारे में हमने प्रधानमंत्री को चिट्ठी भी लिखी थी और उन्होंने उसको ही हैज़ टेकन नोट ऑफ दैट. तो लखपति दीदी, करोड़पति दीदी. तो ये IIM कैलकाटा और IIM कैलकाटा इनोवेशन पार्क का कोलैबोरेशन है. आपको क्या लगता है कि एक तरफ हम लोग जॉब क्रिएट करना चाह रहे हैं इसके थ्रू, और दूसरी तरफ AI आ गया है, हमको AI भी अपनाना है, तो चैलेंज क्या है इसमें? मैडम, मैंने सोचा था इसके बारे में, ये आसान नहीं है जी, क्योंकि AI से ह्यूमन इंटरवेंशन काफ़ी कुछ निकल सकता है. बट अभी इनिशियल डेज हैं AI के. तो मैंने सोचा है अपने, अभी हमने चर्चा नहीं की है इनोवेशन पार्क में, ये करेंगे. और हम लोग थोड़े, हमारा देश बहुत बड़ा है, तो हमने सोचा है कि अगर आज मैं बिजनेसमैन की तरह कुछ कर सकता हूँ और कुछ नहीं कर सकता हूँ, सो व्हाट आर दोज थिंग्स विच आई कांट डू, कैन आई स्टार्ट विथ यूजिंग AI टू डू व्हाट आई कांट डू टुडे. सो आई एम नॉट टेकिंग, किसी की नौकरी नहीं लेनी है, बट AI से आप भाग नहीं सकते, ये यूज़ करना ही पड़ेगा. तो पहले 5-10 साल अगर हम इस एक्सपेरिमेंट में लगे रहें और इसको यूज़ करें कि यूज़ AI टू आइडेंटिफाई दोज थिंग्स विच वी कुड नॉट डू, जो हम कर नहीं सकते थे, जिसका हम सपना नहीं दे सकते थे. अब छोटा एंटरप्रेन्योर भी वो कर सकता है, सपना देख सकता है. पहले वो करो, उससे हमें पता लगेगा AI का पोटेंशियल क्या है, ड्रॉबैक्स क्या हैं. मैं आगे का प्रेडिक्शन नहीं कर सकता हूँ, बट आई थिंक दैट शुड बी द पॉजिटिव वे ऑफ लुकिंग एट. যারা স্টার্টআপ নিয়ে এগোতে চান তারা সকলেই জানেন যে ফান্ডিং স্টার্টআপের ক্ষেত্রে একটা বড় চ্যালেঞ্জ, অর্থাৎ ফান্ড জোগাড় করা। IIM কলকাতা ইনোভেশন পার্ক নিশ্চয়ই এই ফান্ডিংয়ের ব্যাপারেও সাহায্য করে, কিন্তু যে কেউ এলেই কি সেই ফান্ডিং পাওয়া যায়? নিশ্চয়ই নয়। ফান্ডিংটা নির্ভর করে স্টার্টআপদের প্রেজেন্টেশনের ওপর, অর্থাৎ তারা কি ভাবছে, তারা কিভাবে এগিয়ে নিয়ে যেতে চলেছে তাদের স্টার্টআপ, এবং সেই স্টার্টআপ কিভাবে সমাজকে সমৃদ্ধ করতে পারে, এই সব কিছুর ওপর একটা প্রেজেন্টেশন দিতে হয়, যাকে বলা হয় পিচিং, এবং সেটা হয় সিলেকশন কমিটির সামনে। তার উপর নির্ভর করেই নির্বাচন হয় যে কারা ফান্ডিং পাবেন। দেখে নিই ঠিক কীভাবে হয় এই পুরো পদ্ধতিটা। Once the credit assessment is done,
Today, the biggest problem today is the late payments. Just to give you a sort of a number, 52% of Indian B2B payments are always received after 90 days. We're talking about more than a quarter, right? And then that's where we see a lot of entrepreneurs in the country are actually spending too much time in firefighting about the collections and the recovery of the money instead of actually spending for the growth, right? And that's exactly where we also bring, we see a challenge and the big problem of how account receivables can be automated with the technology. Of the investment asked, 60% you're asking for early investors to exit. That's the point. From a product perspective, what stops anybody doing this for lending, getting into this? Solutions are available. It's not a unique technology. So, why would they not come and use up your market? मैं ये जो काथा का काम, हाथ का जो काम है, मैं बहुत छोटी से करता था। मेरा मम्मी और दादी नानी जी से सीखा था। तो फिर आज से 2001-2 में ये काम करने शुरू कर दिया। तो 20 किलोमीटर दूर से हम काम लेके आते थे, फिर 5 किलोमीटर 2 किलोमीटर पैदल जा के घर घर में काम दे के आते थे, 10 रुपया के लिए, 5 रुपये के लिए। तो बहुत बुरा भला भी सहना पड़ा। तो मेरा हस्बैंड, मेरा लड़का मुझे बहुत सपोर्ट किया, लड़की भी। तो फिर इसीलिए वो होते होते आज मेरा पास एक दो करते करते जैसा सेल्फ हेल्प ग्रुप बनाया। ग्रुप का भी सब लड़की को लेके काम किया। तो कुछ दिन पहले IIM का सपोर्ट मिला हमको। वो मिलने के बाद आज हमारा पास कम से कम 500 से ज़्यादा लेडीज काम करती हैं। IIM কলকাতায় চলছে 2 দিন ব্যাপী ন্যাশনাল কনক্লেভ অন বিজনেস এন্টারপ্রেনিয়রশিপ এবং আমার সঙ্গে এই মুহূর্তে রয়েছেন IIM ইনোভেশন পার্কের ডিরেক্টর মিস্টার শুভ্রাংশু সান্যাল। শুভ্রাংশুবাবু, আপনার কাছ থেকে জেনে নেব যে এই যে একটা বিরাট আয়োজন, একটা ন্যাশনাল কনক্লেভ, এবং দেখলাম এটা সেকেন্ড, অর্থাৎ গত বছর থেকেই শুরু হয়েছে। তো কি উদ্দেশ্য নিয়ে এরকম একটা কনক্লেভের আয়োজন করা, এবং তার থেকেও যেটা বেশি ইম্পর্টেন্ট সেটা হচ্ছে যে কি পয়েন্টস যেগুলো এখান থেকে বেরোবে সেইটা কিভাবে ভবিষ্যতে আপনাদের পাথেয় হতে চলেছে? হ্যাঁ, দেখুন, আমাদের IIM ক্যালকাটার এই যে এত বড় কনক্লেভ আমরা করছি, তার মুখ্য উদ্দেশ্য হচ্ছে ভারতবর্ষের যে মিশন, আমাদের দেশের যে মিশন, সেটা হচ্ছে বাই 2047 ইন্ডিয়া বিকামস আ ডেভেলপড নেশন বা বিকশিত ভারত। এবার এই বিকশিত ভারত হতে গেলে সবথেকে ইম্পর্টেন্ট হচ্ছে আমরা কীভাবে হতে পারি, রাইট? তার মধ্যে এন্টারপ্রেনিয়রশিপ আর ইনোভেশন, এই দুটো খুব ইম্পর্টেন্ট রোল প্লে করবে। আর IIM ক্যালকাটা আর ইনোভেশন পার্ক, এই দুটো অর্গানাইজেশন তো একই ছাতা, মানে আমরা একই ক্যাম্পাসে আছি। আমাদের অ্যাডভান্টেজ হচ্ছে ইকোসিস্টেম সম্বন্ধে আমাদের খুব ভালো কানেক্টেড। আমাদের প্রাক্তনী যারা অ্যালামনাই, তারা বিভিন্ন রোল প্লে করছেন। কেউ ইন্ডাস্ট্রিতে লিডারশিপে আছেন, কেউ গভর্নমেন্টে রোল প্লে করছেন, কেউ অবভিয়াসলি আমাদের ফ্যাকাল্টি আছেন একাডেমি। তো পুরো ইকোসিস্টেমটা IIM ক্যালকাটার আছে। তো আমরা ভাবলাম যে এদের সবাইকে এক জায়গায় নিয়ে এসে আমরা যদি 2 দিন ধরে ব্রেনস্টর্ম করতে পারি, একে অন্যের সঙ্গে ইন্টারেক্ট করাতে পারি, তাহলে কিছু ভালো আইডিয়া বেরিয়ে আসে, কিছু সমাধান সূত্র বেরিয়ে আসে, এবং যেটা নিয়ে আমরা কাজ করলে ভবিষ্যতে এর একটা মডেল তৈরি হতে পারে। 2 দিনের অনুষ্ঠানের থেকে আমরা যেটা পাবো সেটা নিয়ে আমরা প্ল্যান করব যে এটাকে কীভাবে ইমপ্লিমেন্ট করা যায়। আর নেক্সট বছর আবার যখন এটা করব, তখন এরই সাকসেস স্টোরিগুলো আমরা প্রেজেন্ট করব, আর এটা নেক্সট লেভেলে কী করে নিয়ে যাওয়া যায় এটা নিয়ে আমরা আলোচনা করব। নিশ্চয়ই, অনেক ধন্যবাদ আপনাকে। অর্থাৎ এটা একটা পুরো নলেজ শেয়ারিং, এবং এই স্টার্টআপের মধ্যে যারা জড়িয়ে রয়েছেন, একদম যারা স্টার্টআপ করতে চান, যারা গিভার, যারা টেকার, সবাইকে নিয়ে একসাথে এগিয়ে চলা, তবেই তো এগোবে ভারত। আজকের এই ন্যাশনাল কনক্লেভ ফর এন্টারপ্রেনিয়রশিপের এই যে বিজনেস কনক্লেভ এখানে চলছে, এবং এখানে আমরা যতজন এক্সপার্টের কথা শুনলাম বা যতজন স্টার্টআপ এসে তাদের প্রেজেন্টেশন দিলেন বা বিভিন্ন আইডিয়ার কথা বললেন, যা কিছু শুনলাম, যা কিছু দেখলাম, এই সমস্ত প্রয়াসের উদ্দেশ্য বা লক্ষ্য কিন্তু একটাই, বিকশিত ভারত হয়ে ওঠা। 2047 সালের মধ্যে বিকশিত ভারত, অর্থাৎ ভারত যেন স্বয়ং সম্পূর্ণ একটি দেশ, উন্নত একটি দেশ হয়ে মাথা তুলতে পারে বিশ্বের দরবারে। উদ্দেশ্য এটাই। সমগ্র অনুষ্ঠানটি নিবেদন করলেন IIM কলকাতা এবং IIM কলকাতা ইনোভেশন পার্ক।